चाय, एक गोल्ड फ्लेक ले दो फटाफट। पहले का पीसा जमा करो यार, यां थोड़ी चले काम। अरे पहले का पीसा भी तने दे देला, तो 1 मिनट रुक रे यार, रखिए सुन। तो 2 मिनट ई दुकान वाला बैठ, मैं 1 मिनट को कही थोड़ी हिसाब चुकता कर रहा हूँ, या कोन माने, इन्हें कही चक्कर थोड़ी सासू समझा रहा हूँ, बोलो तू 2 मिनट देख, हाँ, मैं 1 मिनट में। भाई भैरू जी, आज आज उधार दे दे, नहीं तो सुन, साथ वाले साथ में बेइज्जती हो जाली भाई, समझ में यार भैरू जी, आज आज दे दे, आज आज दे दे भाई। देख भाया, मैं तो 1 रुपयो ही कोनी दूं, पहले का जमा करवा दो, बाद में थाके जचे जत्ता ले लो, म्हारी दुकान का मायने सामान ही कोनी, पहली जमा कराओ, पाछे काई भी कर लो। तो भैरू जी, आज आज दे दे भाई की सौगन, नी म्हारी बेइज्जती हो जाली। और सुन, अरे तो पहले मेरी बात तो सुन, मैं तने समझाऊं। सुन, मैं तने काल सुबह पीसा दे दूंगा। बिल्कुल ही कोनी भाई, कल तने, मैं तने खे दियो, तने काल सुबह पीसा मिल जाला भाई, तू नो टेंशन ले तने। देख भाई, आज आज तो तू ले जा सके, जे काल म्हारा जमा करा दीजे, आज आज थारी बात राख दियो, काल बात तो थारो सामान ले ले, काल फिर वापस करा दूंगा। मैं हूँ खलनायक, नायक नहीं, खलनायक हूँ मैं। अरे यार। बाकी रे उधार कोन दे बता, मने उधार दे नट री जो बता यार। बता यार, मने नट री जो बता यार, सामान है। साला मान ले यार, दो घूंस घालता ही तुरंत देने तार अभी पकड़ाऊं सामान। तो कोई बात नहीं, मैं फिर छोड़ दे यार, मैं उकड़े गरीब आदमी, कुण टाबरा और गुड़गा लकड़ी। अरे मैं देख लियो तने, तू बीका पग पकड़ रहे जो, बीका सामान गिड़गिड़ा रहे जो, भाई दे दे मने सामान, म्हारी क्यों बेइज्जती कराओ जो बारा ने, सारा देख लियो। ओ कुण तेरे दांत काढ री जो? कुण तू? अरे वो बिन तू खुद ही पूछ ले भाई, वो कुण छे? बिया तो म्हारी मावसी को छोरो जो। थारी मावसी को छोरो दिख्यो? हाँ। भाई देख, सुन, कोई ने खींचो मत यार, कणा देख, काल के तो बेजा मुश्किल से रेपुटेशन बनाई, कणा ते बेइज्जती करा दी, कोई ने खे को यार। खेणो कोन छे कोई ने भी, ठीक छे? हाँ। यार, राजू सारा के सारा। यार, अब देख, मैं तो मैं तो गाड़ू परेशान, थारे कने अगर कोई पीसा टका हुआ है तो मने दे दी, तुम इनका मुंडा मारा बाल बोल रहे हैं, नक्की कर दी। देख गिरिराज भाई, काम धंधा तो क्यों री है कोने, मैं तो सुबह आवा जा दुकान वाला खोल लिया जा और सारा दिन बैठा बैठा दांत काढ लिया जा और वापिस घर चल जावा जा। अगर थारे कन कोई एनो कोई बढ़िया कोई काम धंधो है कोई, वह तो बता दे मने, तो मैं भी कर लिया। देखो भाई, अगर थे कोई ढंग का सा आदमी जाणो ने, पीसा वाला ने, तो मने बता दियो, फिर मैं थाने कोई स्कीम बताऊं। अरे म्हारो सेठ छे यार ज्वेलर्स वालो, ठीक है, मैं गाड़ी चलाऊं छूं। तेरो सेठ छे? फिर मेरे कने एक आइडिया है, फटाफट आ जाओ। तो भाई देखो, पीसा सब में पाती पाती जाला, ठीक छे? मैं तो कोन जा रहा थारे साथ, मने डर लागे, मैं तो जरूर करा। अरे सही कर, अन बाळा ने सही कर। हाँ, ये कर, ये कर। और साड़ी ने भी सही कर। वास्तव में यार, सामान ही लाग री जो बढ़िया नी का क्लासिक। एक मारी बात सुन, मैं तने पहली खर दूं, थारे जैसा जो कर, पण मने मारी पाती को हिस्सो मिल जाणो चाहिए पहली। थारी पाती को हिस्सो मिल जाए लो, तू बढ़िया तरीका से डरा दीजे, बस आगला ने लगे रियल में ही कहीं छे। डराबा की टेंशन पूरी पूरी मारे छे, चिंता मत कर तू। और बाकी जो भी कोई कमी होली, जो बारा गिरिराज ने आ रही है, वो देख ले, वो और बता दे लो। मैं कहना लाग रही जो तो बताओ। अरे थे डर गए मेरे सु, डरबा जियाणो कोई सिस्टम कोनी, मैं छूं गिरिराज, ठीक छे? अरे तू यार, ये डरा दियो, बता बार लाग जाती जनार मारे। तू कम से कम ये अचानक यार बोल रहे थे, हाँ, मैं कहना लाग रही छूं, ये कहीं छे? पण यार, एक बात छे, कत्तो जोरदार लाग रहे, पहचान में कोन आ रहे, कत्तो भयंकर लाग रहे। वास्तव में यार बाबा जी लाग रहे तू हकीकत में। तू ये मतलब ये लाग रही जियां कोई असली तांत्रिक है। भाई की सोगन काई भी कह, तू एक नंबर ही लाग रहे छे। जद मैं ही डरपगा, तो बे क्यों डरपेला थार सूं? अरे तो थे कांटे डरपा जा, आपणे डरपाणो बंद छे और मेरो काम कोनी डरपावो, काम छे तेरो, ठीक छे, समझ गो? अब तू उन्हें ना आओ एक बार मेरे कन। हाँ, बता। सुन, देख, तू 100, 200, 500 रुपया और फालतू ले लीजे, एक पप्पी दे ले यार भाई। अरे इंडे कर रिया काई जो थे, आया का ताणी जो? कमाबा ताणी आया जो, अरे पीसा कमाबा ताणी कोई काई कर रिया काई जो थे, अरे तो रोमांस करवा लगा थे, अरे तो थे सदा को मामलो सेट कर रिया जो, सबको मामलो सेट करनो छे। थारे अकेला कोई मामलो सेट कोन करनो। अरे तो यार, तू अतरो घबराओ किया छे, आपणो भाई छे, कोई 100-200 मैं भी कमाऊं लो, वो भी कमाऊं लो, पप्पी तो ले ले, तो ले ले, तो हाजिर है तू तो ले। अरे यार, मने तो थारे साथ काम कोन करनो, थे तो इंडे के गंदा काम करबा ताणी आया जो, मने कोन करनो, हमारा कोई पिसा के वास्ते लागी पिसा के, ठीक छे, मैं जा रही हूँ, थे करो थाकी अरे तो ऐसे करवाओ। डट तो सरी तो, डट, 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 डट। हाँ। मारी बात सुन। हाँ। तू ये घबरा रही किया छे तो? कब रे कट जू यार, थे तो थाका खुद का काम बैठाबा के लाग रे जो, तू पीसा ताई मर रे। अरे, हाँ। किसु बात करा? हाँ। दरदा, किसु बात करबा? किसु बात करा था? अबार वो आपन बता दीजे। हाँ, तो जिसु भी बात करनी है, किसु कोई सु भी फटाफट बात कर और बिने बुला और काम करो। इने ठाला के मायने मत करो। तो तू घबरा री क्यों? तो यार कर रिया था मैं। हेलो, अक्की, कुण सी जगह सी आगो? अरे मैं तो भी ठिया माले खड़े था, तू एक काम कर सुन। अरे 15 मिनट में देखना आ रही हूँ मैं। 15 मिनट में आ रही है? हाँ। ठीक, 15 मिनट तक मैं इंतजार करे। अब घंटी देर काई सिद्ध कराबो चाहो जे? अरे मैं रेपटा मेल दूं साला के, खोपड़ो खराब कर। रेपटा में मैं मेल दूंला, बार बकवास। तो एक काम करो, पहले लड़ो, मैं भी जानू। ओए, मैं इन बसम कर दूंला, सुन। काई बसम कर लो? तो कत्ती देर होगी थाने दिमाग खराब करया। यार बिने बे काई रोमांस काई कर रिया थे? इके पप्पी ले रहे थे 200 रुपये, मार कर ले लो 200 रुपये, मैं दूं ले। सारे जी, ले, पकड़ ले, 200 रुपये ले, पकड़ तू पहली ले ले। 200 तो ले। हाँ, काई जे? अरे बाबा साहब, वो थे अंदर लड़बा ने आयो छो, के कमाबा ने आयो छो? को 2 रुपये इने मिला, तने भी मिला, मने भी मिला। अगर थाके जतरी देर लड़बा की, तो ले मैं भी वो चाल्यो ले। अरे नहीं, नहीं, सुन, आओ, आओ। अरे, ठीक ना, आओ। जा रही हो कटे जे? तो थे यार, दोनी का दोनी लड़बा के लाग रहे हो। कौन लड़ रहा, कौन लड़ रहा? सुन, हाँ। 15 मिनट को टाइम बच्यो सारो सो। हाँ। तू भी फटाफट तैयार हो जा। हाँ, मैं हो रही हूँ तैयार। और बिन सुन, आता ही देख, अबार मतलब कि बठी सी का होलो, आता ही तन आप नाली प्लानिंग थे, बस सेटअप करनी है, ठीक है? ठीक सर। अब फटाफट तैयारी में लाग जाओ। क्या बंद कर दिया गाड़ी ने? सेठ जी, गाड़ी खराब होगी। गाड़ी खराब होगी? हाँ। अरे जंगल और छे यार। अरे क्या खराब हुई तो? सेठ जी, काय पता काय होएगा, मान चाल रही कोना तो। रुको तो यहाँ, मैं थोड़ा देख रहा हूँ, देखो मिस्त्री मिल जाए। देखो तो उतर उतर देखो यार। आ कहाँ की आवाज आ रही है यार? यार, लाल साड़ी के मायने कुण छे यार? कुण छे? कर चल को जो। सेठ जी, आयो जो, पाछे जा रहा हूँ। अरे तेरा आबा जाबा चक्कर में साला मारी ऐसी होगी। काहे को? साला अरे कांट काई छे? काई छे यार, थे काई कर रहे हो? काई छे? पाछाड़ी देख, पाछाड़ी, पाछाड़ी। अच्छा, काई छे? मन तो काई दिख रही है, काई छे? अरे पाछाड़ी देख रे यार, लाल लाल कपड़ा में देख ना यार। अरे यार, सेठ जी, मन तो कोन दिख रही काई यार, काई छे अड़े? नीका देख साला, मरवाऊलो तू मनो। अरे यार, सेठ जी, मन तो कोन दिख रही, थाने काई दिख रही यार? ड्रामा कर रहे थे यार, सेठ जी। अरे शीशा में देख। कड़े छे यार, सेठ जी, मन तो दिख रही कोन। अरे बाहर थोड़ी बैठी छी। अरे यार सेठ जी, देख क्यों बावळा बना रहे जो मने यार। अरे यार तू बाबा साहब, मन तो घाट का तने ही कोन दिख रही यार। अरे मन तो क्यों दिख रही कोन यार सेठ जी। भाई मनक्या बचा ला यार, मैं तेरा हाथ जोड़ रहा हूँ, तुम्हारा काम कर चले, मनक्या बचा ला आज। मेरे पास एक महाराज छे, गिरिराज तांत्रिक महाराज। गिरिराज तांत्रिक? चालो। अब मने ही क्या दिख रही तो यार? अरे मन तो दिख रही कोन सेठ जी यार। तू चाल यार, भी गिरिराज महाराज कन। तो तांत्रिक कन चालो महाराज कन। हाँ। थाको इलाज वही कर लो। क्योंकि मारी हालत खराब हो रही है, मने जगह जगह पर दिख रही है। चालो सेठ जी, हमारे साथ तांत्रिक कन चालो। चला। ऐसा, ऐसा चढ़ा ले, मारी हालत बेहाल हो रही है भाई साहब। कत्ती देर होगी भैंस की टांग आ रही, तो उन्हें टाइम तो होगो। अरे लखनिया, जल्दी सी मेकअप कर राजा फटाफट, नहीं तो वो बाहर आ जाए ठीक है, फिर आया बाद में कहे, ऐसे सिकराओ लोग आए मारी। आ रे जो, आ रे जो, रुक जा, तसल्ली राख। जल्दी सी आ जा यार। आगो, आगो। ए मोमबत्ती और बुझ बनाई न ब्याह रे भैंस की टांग का ही। अरे गिनती के पांच ही ले जू मैं। अरे यार, एक तो ये दासा घट रहे जो भैंस की टांग पंचर ना हो आंगणा पा। ये मोमबत्तियां जल रही जे पांच पांच, आपन ध्यान भी कोनी, पांच लगाओ जे, चार लगाओ जे, कणा सांचणी अगर भूत आगो जे बेटा, तो आज तो गिरा तू गयो काम सुई। किंतु इयां हो कोन तो इयां भूत तो वो करे देगी। अरे लखनिया आजा, मन डर लाग रही जब इसकी टांग में साला गुद्दी में रस खोल दे दो चार, एक ध्यान राख, फटाफट आजा। अरे तो आ रही छू, थारे काई अत्ती खाता ही हो रही जे, आगो ने अभी तैयार तो हो जावे थे नीका, बार पे ये खेला भाई असली भूत कोने तू नकली जे, ये लागणो भी चाहिए भाई मैं असली भूत छू। अरे कड़े सी यार, वो तेरो बाबा जी? अरे सेठ जी, थोड़ी सी दूर और जा। इतनी दूर चढ़ता था मैं, ओड़ो तो। ला जाओ, थोड़ी सी दूर और चाल, ला जाओ। आ जाओ, आ जाओ। यार आवाज कां की आ री है? हरी दिख जे। अरे लखन, बे आता ही एक आवाज दियो, जद आ जाजे, ठीक छे? ठीक है, जाऊंगा। ठीक। ओम ह्रीम क्रीम चामुंडाय नमः। ओम ह्रीम क्रीम सरसों का तेल साबुन, ओसवाल साबुन और फेयर लवली क्रीम स्वाहा। महाराज, महाराज। हाँ बच्चे। महाराज, बोल। संभालो। अरे आगो कांई तू? महाराज। बता। मने तो कांई ठा कांई दिख री चारी मेर। तने कांई दिख री छे? हाँ। मैं 1 मिनट, डरता देख। तू सेठ छे कांई? हाँ, हाँ, सेठ ही छूं। वो थारो ड्राइवर छे? ड्राइवर छे, हाँ। कांई दिखी तने, भूतणी दिखी? मने तो लाल कपड़ा के मायने एक चुड़ैल सी दिखी। चुड़ैल सी दिखी? हाँ, बा तो गाड़ी माळे आगी मारे। सुंदर छी कोनी छी? अरे महाराज, सुंदर उंदर के लागे बात, मने तो डर लाग रह्यो छे। थे कियां भी मने बचा ल्यो। ये माई देऊंगा, इन सुंदर क्यों लगी यार, मने तो खारी लगी। कोई बात कोनी, अब बता तू कांई करूँ, बीको जाप तो करूँ कांई? अरे महाराज, अरे कांडे बुलाओ छो बीने, बीको जाप तो करा दे कियां भी। जाप तो करूँ? हाँ, जाप तो करा दे। एक बार तो देख बीने बुलाणी पड़ेली। जरूरी छे? अरे जरूरी छे, जदी तो बीको जाप तो करूँला, नहीं तो कांई। चोखो महाराज, बुला ले। ठीक छे, एक काम कर, देख बठीने देख 2 मिनट ताई। अरे तू भी देख ले बठीने। आगी। महाराज। महाराज, महाराज, महाराज। तेरे कांई दिक्कत है जो बता पहले तो तू। मारे कोनी महाराज, अंदर। ठीक है, एक दिक्कत। हाँ। पातन के सक। बीच में बिना ही फालतू में भीड़ कर रही। महाराज, इने कोनी दिखी जो मने दिख री छी। जदी दिन पातन कंधा दियो, बैठ जा बठे, बैठ जा। जरूरत वाली तो मैं बुला ला खुद ही। आजा, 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 आजा। आगी कांई? अरे आगी कांई? आगी। आगी? हाँ, आगी। अब बता रे भाई, कांई करूँ इको? अरे महाराज, जाप तो कांई, इने बस में करो पहली तो। बस में करूँ? हाँ। चल ठीक छे, देख अबार करूँ छूं बस में। ओम ह्रीम क्रीम सरसों को तेल, ओसवाल साबुन की भट्टी, फेयर लवली क्रीम, स्वाहा। अब देख जे देख इने, अब देख जे देख, मैं की जे नाटक में होला, जे नाटक में होलिया। साला कुत्ता का नाड़ी तोड़ो तो धीरे घुमा दे इने। अरे तू समझबो कर यार, मैं कांई ज्यादा एक्साइटेड हो गयो तो। भया, आ काबू में कोनी आ री रे भया, ई ताई कांई जे थोड़ो बड़ो सामान ल्याणो पड़लो। अरे मारा खेबा को मतलब ये छे कि जियां कि ई ताई कांई जे सामग्री थोड़ी भारी आवली, तो इके अंदर कांई थोड़ो बजट भी ज्यादा चाहिए। महाराज, कांई कांई सामग्री लागली? अरे भाई, सामग्री की चिंता तू छोड़, तू तो 10 लाख रुपया को जुगाड़ कर दे फटाफट। 10 लाख? 10 लाख कां का? अरे भाई, सामान आवलो 10 लाख। 10 लाख में से कुण सामान आगो? 10 लाख को सामान, 10 लाख को सामान ही आवलो, वो सब आ जालो, तू तो पीसा गेर फटाफट। महाराज, सामग्री मैं खुद ही मंगा दूंला, थे तो खाली मने बता दो भाई, कांई कांई सामान छे। सामग्री लिख लो, तो ला लिख, फिर लिख, तू सामग्री लिख। 1 लीटर कागला को मूत उड़ता हुआ को। हैं? हाँ। वो कांई काम आवलो? अरे वो तो मारो काम छे, कांई काम आवलो? नहीं तू कर ले काबू में। नहीं, महाराज, थे और बताओ। और एक कालो बाल लुगाई को। कालो बाल तो मिल जाएगा। 120 साल की लुगाई को। वो तो कोनी मिले। तो फिर पीसा फोन पे गेरे ने, कुण को इंतजार करे, जल्दी पकड़ इसके। तू अगर फोन पे ही करवा लो, मार तो तू ही लिया। और पकड़। बस में कर ले। स्कैनर पकड़ो। 10 लाख ही ना? हाँ। होगा महाराज। महाराज, चेक तो कर ले। आ तो गया यार पीसा तो भाई तेरा। अब हो जाए नहीं बस में। अरे अबार करूँ देख बस में। ए सीधी बैठी, सीधी बैठ अब। उन्हें ना आवे कान में एक बात क्यूं। पीसा आ गया जे। अब सीधी सीधी नाटक ढंग सूं ही कर दियो, बैठ जा फटाफट, छोटी सीट है। आजा, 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 आजा। ए, थारी साथ में और कुण थे? मैं एकली आई छूं, म्हारी साथ कोई कोनी। वो थारी साथ में थे जो कुण थे? अरे, तने ध्यान कोनी को, म्हारो आशिक छे वो, बहुत पुराणो। तब इने बुलावा ने। बुला लियो, कह दे तो फिर तू। डट जा, मैं बुला लां। आजा, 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 आजा। अरे काई आ जाऊं, ए म्हार सूं लाग रिया तो कोनी पट्टिया अट्टिया, न तो बंध री ढंग सूं, वो लुंगी को लाद री, वा कांडी कठे गई। अरे कुछ जात। हाँ। मरावे लोग ही। मरावा की काई बात। वो कुण था महाराज? तू काई करी रे? ए काम पाछे भी हो जाला, हमारी काई इंदे भी इज्जत ही खराब करी छे म्हारी। समझ रही कोनी कोई बात ना। अरे सामने देख। भाग जा, चल भाग। आजा, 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 आजा। तो यार, बेजी जल्दी आई रो, बाहर तो गई जो। मैं तो तैयार होयोड़ो ही छो। बता तने काई चाहीजे? मने तो सबकी मौत चाहीजे। साला तो स्टोरी में ही गुंची आपणी में। मने तो थारी सबकी मौत चाहीजे। कह दिया तने, आ स्टोरी में कौन सी बावड़ा स्टोरी बोल गो भाई। मने तो थां सबकी मौत चाहीजे। मैं तो आ मसा तूनो बैठ रह्यो, कियां काई बंधला, पट्टी बांधू छूं तो आ कामली खुल जाए जे, कामली बांधू छूं तो पट्टी खुल जाए जे। पतो न काई को काम बतायो जे, समझ ही कोनी आ री। आपां चालां जे गिरिराज कन और बीने खेवां जे जा आने बांधे जणा तो बांध दे, नहीं सीख लागी, मैं जा री छूं घरां, मैं तो होगो गाडो दुखी, मैं तो आने बांधू कहिया तो समझ ही कोनी आ री। लो चाल गिरिराज कन ही चालवा दे। अरे, ओ कुण बैठ्यो छे? अरे हाँ, अरे राम, ओ काई होगो? अरे ओए गिरिराज, सुण ले अड़ी ने, गिरिराज। अरे कुण ने बैठा मिल जो, मैं तो अठीन छूं, म्हारे तो कपड़ा ही कोनी पहरियो, कुण बैठ्यो थारे कने? देख तो सरी एक बार, मरवाओ लो कांडी कुणा को, मैं तो जा री छूं, ठीक है, तू संभाल लीजे। भाई जाऊंगा, मने तो मंत्र भी पूरा कोनी आवे, करूँ काई। जी आओ जी बोले था। ओम ह्रीं क्रीं, ओम ह्रीं क्रीं। आगे को याद ही कोनी री पड़ी इनका। एक काम कर, गाना गा लीजिए फटाफट। और जूली, जूली, जूली तो मेरी जान है, जान है, जान है, जान है, जान है। बाहर तू गाणो गा फटाफट। पकड़, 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 फटाफट गाणो गा, चालू कर दे। अरे तने गाणा गाणा पड़ेला, जदी बस में होलो, नहीं तो ओ कोनो नहीं को बस में। गाणो गा रे, गाणो गा फटाफट। महाराज, मने काई कोनी, मने तो बसवा दे यार। बस चलो, जदी जद गाणा गाओ लो। मैं बस कोनी तू फटाफट। मने काई कोनी महाराज। बस मौज आलो, ठीक है, ठीक। मने कोनी ध्यान दे, क्योंकि मने भी आगे गाणा कोनी आ रे थे। और वो गाणा सूं डट लो वो। अरे जल्दी गावो, चालू कर दे, कदोड़ फटाफट। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। मने तो याद, मने कोनी आवे अगाड़ी। अरे बाबा साहब, काई आगो रे? ओ बाप। अरे साला खन्ने थोड़ो आया करो जे। अरे बाहर ना। काई छोरो? साला, आज तो मजा आया। साला लखन्या। बेजा बुरा पैसा का चक्करां में। अरे थारा चक्करां के मायने अलझगा मैं तो। अरे तो मैं तो थाका भला ताई कर री छूं। अरे मने कठे पीसा की जरूरत। साला असली भूत के लागो। असली लागो, काई करां बे। पीसा तो तू ले लियो। अरे भैंस की टांग से पीसा की लाग री जी। साला के तपला की दुला। हाँ। एक ही आइडिया दे। देख, एक तो तू भूत। एक मैं भूत, अरे मैं नहीं रे यार, एक तू भूत, एक वो भूत, ठीक छे? तू देख, बिने ज्ञान दे और बिने या खबर काई नाम छे, आपां तो उल्टा चालां था, कोनी से बिन तू मिल भी सु। अरे वो मने मार गेरियो जणा रे। कोन मारे रे यार, नहीं तू ये बचा लो। काई? ला, काई तो आपां सारा मरांला, तो मने ये तो सुकून तो रेलो, साथ रेला ऊपर ना आपां। अब सुन अठे सूं बियां कोई कोन जा सके, तो एक काम कर, बिन रवाना कर दे ज्ञान रे। भाई तू चाल, आपां उल्टा तो चालां। थे, जद मैं बिन ज्ञान दूंला ना, थे कठे रेला? मैं लुक लुक कर देखता रहूंला। अरे वो मने मार गेरियो जणा रे। साला विश्वास करने की तन। तू मने चीज को विश्वास दिला कि हाँ, मैं मारे क्यों जालो तो तू मारा घर खां ने पीसा दे देलो, मारी सौगन खा। सुन, आ चप्पल देखी जे कोन देखियो? अब तो चप्पल चुकाई जब, मतलब काम होगो जणा चप्पल दिखा रही है। सुन, ये चप्पल की लागे, जिससे पहले पहले रवाना हो जा। हाँ, हो जा, हो जा। चाल रही जो। अब तू रवाना हो जा। हाँ, तो चाल आ जा। और तू सुन डाली, एक पप्पी दे। अरे एक तो तू भूत और एक मैं भूत। तू कणा से भूत बण गो रे? ई जंगल में तो पूरा मैं एकलो ही छूं। काल ही मैं मरी छूं और आज मैं भूत बण गो, तो आज मने कहीं नयो नयो छोटे भूत। मैं काई करूँ तो? अरे मैं भी थारी बिरादरी को ही छूं, तू अब मने भायलो बणा ले, आपां दोनी जणा ईंके मायने राज करांला। ठीक भाई, मारो भी यार नयो नयो भायलो बणे तो तू, मैं भी अत्ता दिन अकेलो ही छूं। चला आज तो देख मैं वो थक गो, तो अब तो करां जा आपां आराम। बाको काई करनो छे? अरे बाको काई कोन करनो, बाने आजाद छोड़, शिकार खूब आता रेला, बामें मैं देखे, बामें लेणो देणो काई कोने। तो बेटेंशन रे, काल सूं आपां दोनी जाके राज करांला बढ़िया तरीका से। आज आ तो तू भी आराम कर और मने भी आराम करवा दे, ठीक है दोस्त? ठीक। ठीक है, ले चालां जा, देख आ जा।